सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। श्रीकृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। बोलिए श्याम सुंदर भगवान की जय। बोलो ग्यारस माता की जय। एकादशी विर्त जो फल हर महीने में 2 ग्यारसियूं ईंदियूं आहिनि। असांजे ऋषियुनि इन्हनि ॿिन्ही ॾींहंनि में अन्न खे छॾे फल आहार करण जो ॾाढो चङो नियम ठाहियो आहे। उन्हनि जो ख़ासि उपदेश इहो हो त पेट में जो रोज़ अन्न वञे थो, जठरा अग्नि जेका उन्हनि खे पचाए थी, तंहिंखे कुझु आराम ज़रूर मिलणु घुरिजे। इन्हीअ लाइ असांजे महात्माउनि हर महीने में 2 भेरा ग्यारस जो विर्त रखी भोजन बंदि निराहार जो नियम मुक़ररु कयो, जंहिं करे शरीर सदाई तंदुरुस्त ऐं निरोग चङो भलो रहे थो। भगवान श्री कृष्ण पंहिंजे पवित्र मुखारविंद सां ही वचन चया आहिनि त विर्त रखण सां मन जो मैल दूर थिए थो ऐं जन्म जन्म जा कयल पाप ईअं भस्म थी वञनि था जीअं बाहि में काठियूं जली भस्म थी वेंदियूं आहिनि। न रुगो एतिरो पर ईश्वर जो साक्षात दर्शन बि थिए थो। विर्त रखण जी विधि। विर्त रखण वारे खे घुर्जे त सुबुह सवेर उथी ॾंदण ऐं सनान पाणी करे श्री विष्णु भगवान जो पूजन करे, तिलक चाढ़े, तुलसीअ जी माला गिचीअ में पाए, अगरबत्ती या ॿी का सुगंधित धूप जलाए, दीपक ॿारे, भोग लॻाए, तंहिंखां पोइ भॼन भाव सां हरि कीर्तन ऐं भगवान जी आरती करे, सॼो ॾींहुं मन खे एकाग्र रखी कथा वार्ता में वक़्तु गुज़ारे। अधर्मी, पाखंडी, कुपात्र, नास्तिक ऐं निंधणकनि नीचनि जो भुली बि संग न कजे। शांतीअ में रहिजे, पर जेकॾहिं ज़रूरी कार्यवश लाचार वञणो या ॻाल्हाइणो पवे त सुबुह सवेर सिज देवता जो दर्शन करे छॾिजे। राति बिरात थिए त हरिअ जा गुणानुवाद ॻाइजनि, जागरण कजे। उन्हनि जो बि वॾो महात्म आहे। 12 ॾींहं उथी नितनेम करण खां पोइ हिकु वेद पाठीअ खे खाराइजे या अतिथीअ खे भोजन कराइजे। कुझु सीधो सामान दान करे पोइ विर्त छोड़णु घुरिजे। जेको मनुष्य अहिड़ीअ तरह करे थो तंहिंखे यज्ञ जहिड़ो फल मिले थो। जेको मनुष्य फल आहार करे थो तंहिंखे विर्त जो फल मिले थो। 11 ॾींहं जेको बि दान कजे सो हमेशह सुपात्र ब्राह्मण ऐं घुर्ज वारे खे ॾियणु घुरिजे, छो त सुपात्र ब्राह्मण खे दान ॾियण करे मन घुरियो फल प्राप्त थींदो आहे। दान कंदड़ हिन लोक तोड़े परलोक में आनंद भोगींदा आहिनि। तंहिं करे दान ज़रूर करणु घुरिजे। कुपात्र खे दान ॾियणु ॼण त कलर ते ॿिज छटणु आहे। तंहिं करे सोचे समझी दान कजे। फल आहार करण महिल कूंडो भरे खाइजे, इहो वाजिब नाहे। तमामु थोड़ो फल आहार कजे।
नको पेड़ा बर्फियूं बादामियूं रेवड़ियूं किशमिश ड्राखा आदिक गरा खाधा खाई पेट नक ताईं पूर करे पोइ बि चवे थो त भाई मूं अॼु विर्त रखियो आहे। जेसी ताईं पंहिंजे ऋषियुनि मुनियुनि जे रीत मूजिब आचार वहिंवार न कबो तेसी ताईं असांजो देश उन्नतीअ जे ॾाके ते चढ़ी न सघंदो। तंहिं करे भारत जे हर हिकु नर नारीअ खे इहो ग्यारस जो विर्त श्रद्धा ऐं प्रेम पूर्वक रखी सुर्ग ॾांहुं वञण जो पहिरियों ॾाको ज़रूरु ठाहिणु खपे। ग्यारस जो असुलु मतिलबु आहे 5 ज्ञान इंद्रियूं ऐं 5 कर्म इंद्रियूं उन्हनि खे पंहिंजे वस में रखणु। मन ॾाढो चंचल आहे, उन्हीअ खे वस करणु का सवली ॻाल्हि नाहे। ग्यारस विर्त रखण करे मन पवित्र थिए थो, मनुष्य जा ख़्याल सुधरनि था ऐं इंद्रियूं शुद्ध थियनि थियूं। धर्मात्मा मनुष्य खे घुर्जे त कृष्ण पक्ष ऐं शुक्ल पक्ष जे ॿिन्ही ग्यारसुनि में भेद भावना न रखे। अचो त हाणे ग्यारस जी कथा ॿुधूं। देवशयनी ग्यारस श्री पद्म पुराण जे उत्तराखंड सुफ़े 666 में युधिष्ठिर भगवान श्री कृष्ण जन खां पुछनि था त हे मधुसूदन, हाणे कृपा करे ॿुधायो त आखाड़ महीने जे शुक्ल पक्ष में कहिड़ी ग्यारस थींदी आहे। योगेश्वर भगवान श्री कृष्ण चवण लॻा त हे युधिष्ठिर, हीअ ग्यारस आखाड़ महीने जे शुक्ल पक्ष जी एकादशी तिथीअ ते थींदी आहे, जेका सभिनी पापनि खे नाश करण वारी देवशयनी ग्यारस नाले सां मशहूर आहे। हिन ॾींहुं कमल जे गुलनि सां श्री विष्णु भगवान जो पूजन करणु घुर्जे। श्री विष्णु भगवान जो हिकु स्वरूप हिन ॾींहं खां वठी 4 महीना पाताल लोक में राजा बलीअ वटि निवास कंदो आहे ऐं साॻियो ॿिए स्वरूप में कतीय शुक्ल ग्यारस, प्रबोधनी ग्यारस या देव उठनी ग्यारस ताईं श्री भगवान खीर सागर में श्री शेषनांग जे आसन ते शयन कंदो आहे। इन करे हिन आखाड़ महीने जी देवशयनी ग्यारस खां वठी कार्तिक महीने जी देव उठनी ग्यारस ताईं हर कंहिं मनुष्य खे चङीअ तरह धर्म जो आचरण करणु घुर्जे। जेको मनुष्य इन रीत सां धर्म जो आचरण करे थो उहो परम गतिअ खे पाए थो। हिन ग्यारस ॾींहुं राति जो जागरण ऐं शंख चक्र गदा पदम धारींदड़ श्री विष्णुअ जी श्रद्धा सां पूजा करणु घुर्जे। जेके मनुष्य हिननि 4 महीननि ताईं दीप दान कनि था ऐं विर्त नेम रखी ब्रह्मचर्य जो पालन कनि था, उहे भगत श्री भगवान खे ॾाढा प्यारा लॻनि था। हिननि ॾींहंनि में माना सावण महीने में साई भाॼी, बडरे जे महीने में ॾही, असुअ जे महीने में खीर ऐं कतीअ जे महीने में दाल जो सेवन न करणु घुर्जे। हिननि 4 महीननि में यज्ञोपवीत संस्कार माना जणिया, शादी, वेहांव, गृह प्रवेश आदि शुभ कार्य न करणु घुर्जनि। देवशयनी ग्यारस सभिनी सिद्धियुनि जे ॾियण वारी ऐं उपद्रवनि खे नाश करण वारी आहे। जेको मनुष्य अहिड़ो फलदायक विर्त नथो रखे सो अवश्य ही नरक भोगे थो। जिन जी भगवान जे चरणनि कमलनि में प्रीति आहे से ही विर्त रखी पंहिंजो जन्म सफल कनि था। इन्हीअ में को बि संशय नाहे। बोलो श्री ग्यारस माता की जय, श्याम सुंदर भगवान की जय। अचो त हाणे मिली करे आरती कयूं। ओम जय ग्यारस माता मैया, जय ग्यारस माता। जेको तुझो विरत रखे थो, जेको तुझो विरत रखे थो, फल उन सब पाता। ओम जय ग्यारस माता। शरीधा रखी जो तोखे मनाए, परिसन थिए दाता मैया, परिसन थिए दाता।
तन मन जा दुख दूर करे सब, तन मन जा दुख दूर करे सब, चित चरणन लाता। ओम जय ज्ञानस माता, पर उपकारी सदा प्यारी, गुण वेदन गाता। मैया गुण वेदन गाता। कृपा करे तू भगतन साथी, कृपा करे तू भगतन साथी, पंहिंजा गंढी नाता। ओम जय ज्ञानस माता, जय जय तुझी ओटवतिया, मेटी जम खाता। मैया मेटी जम खाता। लोक तोड़े पर लोक बिन्ही में, लोक तोड़े पर लोक बिन्ही में, तू विधाता। ओम जय ज्ञानस माता, कथा बुद्धि जो ध्यान धरे तो वने रंग राता। मैया वने रंग राता। दासु दासी शरण में आयो, दासु दासी शरण में आयो, सफल कजाए यात्रा। ओम जय ज्ञानस माता, ओम जय ज्ञानस माता, मैया जय ज्ञानस माता। जे को तुझे जो विरत रखे तो, जे को तुझे जो विरत रखे तो, पल उन सब पाता। ओम जय ज्ञानस माता। बोलो श्री ज्ञानस माता की जय। श्याम सुंदर भगवान की जय। परिकल्पना ऐं तैयार कंदड़ साईं मुरलीधर उदासी, रायपुर छत्तीसगढ़। स्वर ऐं संगीत साईं गुरमुखदास, सिंधु वाणी स्टूडियो, इंदौर, मध्य प्रदेश।